हेमंत, हेमंत, लाल है। ताली बजाओ नोनी हो, ताली बजाओ रे। लॉक ला देख तो कर। अबे। भाई संजय। हाँ, ले ना। खा, खा, खा। कप्तान। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संजय छत्तीसगढ़िया व्लॉग में एक बार फिर से आप मन के स्वागत हे। त आज मैं ह जो हे लइका मन ल ले जात हूँ छत्तीसगढ़िया ओलंपिक खेले। या ऑटो करके हमन निकल जाथन। मोला मजा आ जाथे ऐसे ऐसे करत। जगह बहुत बचत है, ये जा रहे। हमर को आना बन जाही जगह। अबे देख आकर 11 बे, 11 हिलाओ, हिलाओ। कहाँ गए? मुतेल गए। ये धरे में मन प्रोडक्ट धरे। अबे मोर जगह ल कोनो मत धरू, बता देता। त हेलो बस किया कुछ कही हो बे। हाँ, सबूत में रहना चाहिए, तुमन खेले लाए हो के ना। जी, जी सर, जी सर। हाँ, और सब्सक्राइब कर। जल्दी ही हमन पहुंच जथन वो गांव, जहां हमर छत्तीसगढ़िया ओलंपिक होने वाला है। इंतजार करत करत टाइम भी लगथे कि कब पहुंचबो। भाटापारा, सीधा भाटापारा। नहीं? हाँ। ये सामने में मत करिए, बता दे। सामने में। एमएलए, एमएलए तोला 20 किलोमीटर पड़ही हो। 20 किलोमीटर पड़ही। एती बर रायपुर तोला अउ आगे पड़ही, 85-100 किलोमीटर पड़ जही। लौंडे लोग। ये होते। अरे, मार लेते का। तिल्लो का फोन लगा रही इसका। हाथ हो गई तिल्लो का। बाइक मात थक। हेमंत, हेमंत, लाल है। अबे लाल है, पूरा ठेला लाल है। चला, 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 चला ना, चला ना। तात कबड्डी बस रे। त संगवारी हो, जगह पहुँच ही जाथन हमन ह, अउ यहाँ के मैनेजमेंट ल देखथन, अउ अपन रजिस्ट्रेशन करवा के ये वो मैदान हरे जहाँ कबड्डी होना है। आज खाली कबड्डी ही होवत हे। तो पहला मैच ही हमर लड़की मन के होने वाला है। तो यहाँ पर जो कार्यकर्ता गण हे, मन संभालत हे सब व्यवस्था ला। अउ पहला मैच जो है लड़की मन के होने वाला है, त देखथन का मजा आथे लड़की मन के भी। ये टॉस होवत हे अउ लड़की मन ला समझावत हे कि मतलब रूल, अउ ये मन ला समझावत हे रूल रेगुलेशन ला कि का का करना है, कि का फाउल है, का ये है, सब ला समझावत हे। 10 is the call. ऊपर रेडिंग। ताली बजाओ नोनी हो, ताली बजाओ रे। तभे खिलाड़ी मन जोश बढ़थे। ये मन तो वाह, छक्कड़ साला। पकड़े। ऑल आउट। कहाँ गया अध्यक्ष तुमन का? का हो गया? साले पकड़ा लेके मन लगा। वाह, हाथ मत देते। करमंद और नैतरा के बीच यहाँ पे कबड्डी मुकाबला, जोरदार घमासान मुकाबला। खाली हाथ लड़का पकड़ा हाथ। करमंद के 10 नंबर के प्लेयर। जबरदस्त प्लेयर। अच्छी रेडिंग करते हुए। करमंद की टीम के। आउट है, आउट है। विजेता टीम कौन सा है? ये कोनारी। कोनारी किथे का, कोई, का किथे? लाल ड्रेस वाला कोन हे? हाँ, वही हरे। फाइनल में एंट्री करते हैं। अब जो कि फाइनल टीम के विजेता ये लाल ड्रेस वाले मन हरे, नाम कोइलारी गांव के नाम हे, ये सॉरी गैंतरा। एखर बाद हमन लड़का वर्ग के जो 18 वर्ष के उम्र वाले हे, तेखर मन के मैच होथे। ये मन भी हमर गांव के हरे। चलो, चलो, दौड़ो, दौड़ो, दौड़ो। अलग-अलग दिखे ना सब। रे, बढ़िया करना है। चला, चला, चला। चलो, चलो, बढ़िया करना है भाई। चोदू के नंदन। बढ़िया करना है, बढ़िया करना है। हाँ। ठीक है, ठीक है, बढ़िया करना है। हाँ। अउ लड़की मन ला जैसे समझाइस, वैसे लड़का मन ला भी समझावत हे कि नोचना धोरोचना नहीं है, ज़्यादा उल्लड़ हबल्लड़ से नहीं खेलना है। ये मैच चालू होथे। पहला रेड हमरे रहिथे। और जोड़ी की ग्राउंड में देखते हैं क्या करते हैं। यहाँ पे पॉइंट की दावा, 1 पॉइंट, खाली हाथ। चुकलाभाटा की प्लेयर। अर्जुनी की ग्राउंड में इधर से उधर फेंकाते हुए अर्जुनी के प्लेयर को देखते हैं क्या कर रहे हैं। सब ये छत्तीसगढ़िया ब्लॉक वाले भैया से निवेदन है कि वो बैठकर ब्लॉकिंग करें। बढ़िया। नहीं लगा, ठुका दे इसने, ठुका दे। अबे, चॉकलेट, अबे, चॉकलेट मंगवान जाना, चॉकलेट। अबे, चॉकलेट दे। चॉकलेट ले, चॉकलेट ले। दे दे बे, चॉकलेट देती। साले हो। ए, रोशन जगह गलती होइस ना, रोशन गिस ते मेर ले। लेकिन एकर सुपर रेड मन रिकॉर्ड नहीं कर पाए रे। आज के गेम यही तक रही। हाँ। वो मैच ला तो हार जथन, लेकिन अब 18 से 40 वर्ग वाले कबड्डी मैच होने वाला है। एमन लॉट सिस्टम से निकालत हवे नाम। करमदा गांव के जो खोल तो, खोल तो, खोल तो। उनसे निवेदन कि वो जल्द एकदम नाच। करमदा। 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 हमर खिलाड़ी मन यहाँ दे रेडी होवत हे, सब अपन पोशाक जर्सी मन ल पहिन के रेडी होने वाला हे, काबर कि अगला मैच हमरे हवय। मैदान में उतरते ही हमर खिलाड़ी मन इससे जोशिया गे नहीं, का बताबे ले भैया। एकर मन के स्माइल के देख के लागत हे कि मन पोट झंडा गाड़ही आज। कप्तान, कप्तान। जिससे कि वो अगला फाइनल मैच। होगा। देखते हैं अब अगले में अगली तरफ से, अरे, बहुत ही सुंदर। देखने को मिल रहा है और इसका ज्यादा प्यार मिलेगा। बहुत ही बढ़िया, और जितना ज्यादा हो सके उतना प्यार देने की कोशिश करें। और ये भी 11 पॉइंट अर्जुनी और 28 पॉइंट सुकला। बहुत पॉइंट पीछे है, ज्यादा, ज्यादा। अबे, हाँ, ले ना। खा, खा, खा। और लास्ट में फोटो खिंचवाहू। ये सेमीफाइनल जीते के बाद, मतलब फर्स्ट राउंड जीते के बाद हमन बैठे रहे नाश्ता करत। वो देखत हस, अइसन चोट लगे लगे हवय। पहला ही मैच में अतना परफॉर्मेंस दे दे हे मन ह कि देखथन फाइनल में का होथे। ये फाइनल मैच करमदा वर्सेस सुकला भांठा के बीच होवत हे। दोनों भाई अपन भाईचारा मिला के, हाथ मिला के निकल गे। अउ मैच जो है इसे चलत रही, देखथन। आप मन ब्लॉग में ही बने रहियो, मस्त देखत रहो। ये फाइनल मैच है, देखथन कौन बाजी मारथे। परफॉर्मेंस ला देख के लगत है कि सुकला ही भांठा ही बाजी मारही, काबर कि हमर पल्ला भी भारी लगत है एकदम। जो हमर मोनू भाई हे रेडर अउ परमेश्वर भाई रेडर, ये मन अंतर्राष्ट्रीय लेवल के रेडर हरे, ऐसे मानथन हमन ह। लेकिन अब आप मन मैच देखत हो तो आप ही मन जान पाहू। या, धर, धर दे, धर दे। बस, बस, बस। लागिस काय? ये तो लागिस थोड़ी ना। बस। दिमाग से खेलत हे। देख, देख, बढ़िया। आराम से खेलन दे, खेलन दे, खेलन दे, खेलन दे। बॉल आउट है, तुमन जा रेडिंग में बे। खेलन दे ओला, खेलन दे। नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं। कहाँ भाई पे? अभी लीड बहुत सारा है। आराम से, आराम से खेल एकदम। हाँ। उसको मराना है, तुमको नहीं मराना। त संगवारी हो, पूरा फाइनल जो है हमर मैच हमर नाम हो गए है। त फाइनल मैच ला हमन जीत चुके हैं। अब अगला राउंड में कौन सा गांव में खिलाही हमन नहीं पता, लेकिन ओमा मैं शायद नहीं पाहूँ व्लॉग बनाए बर, काबर कि मोला जाना होही वापस दुर्ग। त ये मैच के जश्न तो हमन मनातेच हन, मतलब मैच जीते के जश्न हमन तो मनातेच हन, मुंगरा मुंगरा का राजा। तो ऐसे ही व्लॉग में बने रहू और प्यार देवत रहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जल्दी जल्दी से लाइक सब्सक्राइब कर दो भैया, सब्सक्राइबर मोर अभी कम है तो बढ़ा दो सब्सक्राइबर ला। तो ऐसे ही बहुत बहुत बधाई खिलाड़ीगण मन ला। चलान कप्तान साहब नाचबे का? कप्तान साहब, दोनों रेडर यहाँ पे। हाँ।